मुख्यमंत्री ह जनता के समर्थन मांगे बर निकालिन प्रगति यात्रा। अवइया विधानसभा चुनाव ला देखत मुख्यमंत्री भूपेश बघेल ह अपन सरकार के कामकाज ला जनता तक पहुंचाए बर कतकोन किसम के योजना अउ कार्यक्रम चलावत हे। इही कड़ी म मुख्यमंत्री ह पाछू म युवा मन संग गोठबात करिन। आज इही कड़ी म एक नवा अभियान शुरू करे गिस, जेला प्रगति यात्रा के नाम दे। ए बेरा म मुख्यमंत्री ह करत लोगन मन से मुलाकात करिन अउ उनकर समर्थन प्राप्त करे के प्रयास करिन। मुख्यमंत्री के कहना हे कि 4.5 साल में कांग्रेस सरकार ह हर वर्ग के कल्याण बर कोनो न कोनो योजना जरूर चलाए हे। एकरे ही समर्थन ले बर प्रगति यात्रा निकाले जात हे। मुख्यमंत्री ह किहिन कि प्रगति यात्रा के माध्यम से पूरा प्रदेश में कांग्रेस के प्रति लोगन मन के समर्थन के अनुमान लगाए जा सकत हे। उनकर कहना रहिस हे कि अवइया विधानसभा चुनाव म लोगन मन के समर्थन से घांव फेर कांग्रेस के सरकार बनना निश्चित हे। ए प्रगति यात्रा में प्रदेश कांग्रेस के पदाधिकारी मन घलो उनकर साथ। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।